स्टूडियो खुसरूपुर पटना। रतिया में कैसे कैसे पियावा चोली खोला हाउ, रतिया में कैसे कैसे पियावा चोली खोला हाउ। छौरी के कई बजे पलंग तोर डोला हाउ, छौरी के कई बजे पलंग तोर डोला हाउ। से जिया पो धीरे धीरे सैया चोली खोलो हो, से जिया पो धीरे धीरे सैया चोली खोलो हो। छौरा रे 12 बजे पलंग खूब डोला हो, छौरा रे 12 बजे पलंग खूब डोला हो। लगा हो हमरा से बोला ही झूठ गे, नौरी छौरा कोइल कोई जवानी उहे झूठ रे। लागा हो हमरा से बोला ही झूठ गे, नौरी छौरा कोइल कोई जवानी उहे झूठ रे। से जिया पर की छौड़ी पियावा तोरा बोला हो, से जिया पर की छौड़ी पियावा तोरा बोला हो। छौड़ी के कई बजे पलंग तोरा डोला हो, छौरा रे 12 बजे पलंग खूब डोला हो। कैसन कट हो पिया संगे रात गे, कितना बतैयो छौरा ससुरा के बात रे। हे गे की रे कैसन कट हो पिया संगे रात गे, कितना बतैयो छौरा ससुरा के बात रे। कहो अरविंद तोर पिया बाबा कलोला हो, कहो सोहावन तोर पिया बाबा कलोला हो। छौनी के कई बजे पलंग तोर डोला हो, छौरा रे 12 बजे पलंग खूब डोला हो।